जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत हूँ। असम में विधानसभा चुनाव 2026 में होए वाला है। चुनाव के पहले ही असम सरकार आदिवासी मन के एसटी स्टेटस देवे कभी नहीं सके से लगे। इसन लगेला बीजेपी सरकार आदिवासी मन के एसटी शायद देबो नहीं करे कभी, लेकिन 2026 के चुनाव में एसटी नी देवल से आदिवासी मन बीजेपी के वोट नहीं देवाए, ई बात स्पष्ट है। ई बात के आशा के नेता मन आवाज बुलंद करते आवत हैं और एखन आदिवासी मन के अगर जाति प्रमाण पत्र नहीं देवल जाए तो बीजेपी आदिवासी मन के वोट के आसरा नहीं करे सकी। से लगे आदिवासी मन के जाति प्रमाण पत्र यानी कास्ट सर्टिफिकेट देवल गेल और ई कास्ट सर्टिफिकेट में विशेष का अंतर है पहले के कास्ट सर्टिफिकेट के संग, से के हमरे अच्छा से स्पष्ट रूप से देखे के लिए कोशिश करब। पहले के कास्ट सर्टिफिकेट में लिखल रहत रहे कोई आदिवासी जाति के नाम, जैसे मुंडा के पछे लिखल रहत रहे टी ट्राइब या सा जनजाति। उहे के उरांव के पछे लिखल रहत रहे टी ट्राइब या सा जनजाति। खड़िया के पछे लिखल रहत रहे टी ट्राइब और सा जनजाति। एखन के सर्टिफिकेट में उकर थोड़ा अलगाव यानी अलग कह रहे उकर में, जैसे मुंडा OBC, Oraon OBC, Santhal OBC, खड़िया ओबीसी, इसन बदली कह रहे। लेकिन इकर में कोनो फर्क न है। पहले के सर्टिफिकेट में टी ट्राइब जे माने कि ओबीसी है के, वह बात के एखन मुंडा ओबीसी लिख के बता दे। मतलब पहले भी ओबीसी रहे, केवल नाम टी ट्राइब रहे और एखन भी ओबीसी है के। यहाँ टी ट्राइब चाहे सा जनजाति लिखल न के, तो इकर में कोनो फर्क न के। इकर मतलब असम सरकार आदिवासी मन के ठके कर एक बुद्धि और उपाय निकला है। इकर जरिए वो सोचा थे कि आदिवासी मन ठका जाए, वो मन सोच पाए कि हमरे के आदिवासी सर्टिफिकेट मिल जाए, लेकिन ये बिल्कुल गलत बात है। असलियत में सा जनजाति मन ओबीसी है के, आदिवासी मन ओबीसी ना लगे। आदिवासी मन एसटी है के चाहे आदिवासी है के। एखन ऐसा लिखल जाते कि उ मन ओबीसी जब लिख लेबाए तो मन सोचबाए कि हमरे सा जनजाति तो ना लगे, बदली हो गई। यह बात के सोच के उमन बीजेपी के वोट देबाए। ई सोच विचार बीजेपी से लगा है और से लगिन बीजेपी ई सन कास्ट सर्टिफिकेट के इशू कह रहे। इकर से आदिवासी मन के कोनो फायदा भी नहीं हुआ थे, काहे कि उमन एसटी तो नहीं बन है और केवल सा जनजाति के नाम है हुआ से जाति प्रमाण पत्र से हटल जाए, ओकर बदले में ओबीसी करल जाए। ओबीसी और आदिवासी में बहुत फर्क है, जे फर्क के हमरे के जाने के जरूरी है कि इकर जरिए से हमरे के सावधान होए जरूरी है कि बीजेपी अखन का करी। बीजेपी आदिवासी मन के कही हमरे बीजेपी सरकार आदिवासी मन के आदिवासी सर्टिफिकेट दिला से लेकिन हमरे के वोट देवा, यह बात की उमन का है 2026 के विधानसभा चुनाव में। लेकिन हमर आशा नेता मन के चाहे आदिवासी नेता मन के जाने के जरूरी है कि मुंडा ओबीसी ना लगाए। चाहे उरांव ओबीसी ना लगे, आदिवासी है क्या, चाहे एसटी है क्या। तो अगर ओबीसी लिखल है, इकर मतलब ई आदिवासी मन के असल सर्टिफिकेट ना लगे, ये आदिवासी मन के नहीं बुझाए। और से लगिन हर एक आदमी के बुझाए समझाए के जरूरी है कि ई सर्टिफिकेट दरअसल ओरिजिनल आदिवासी सर्टिफिकेट ना लगे और इकर लगे हमरे कभी भी बीजेपी के वोट देवे के ना। अगर उमन वोट देवे के लिए आह्वान भी करवाएं तो भी नहीं देवे के चाहिए। बदली में हमार आदिवासी पार्टी के है वोट देख ले, ताकि हमार आदिवासी पार्टी जय भारत पार्टी असम के विधानसभा चुनाव में जीते सके और हमार आदिवासी मन के लगे नया से एसटी देवे के एक बिल पेश कर सकते हैं, पास कर सकते हैं और नियम कानून भी बना सकते हैं हमार आदिवासी मन के भलाई कर लगे, उन्नति कर लगे। हमरे हरेक आदिवासी आशा के नेता मन के ई बात के अच्छा से समझे के लिए आह्वान करा थे, ताकि बीजेपी हमार आदिवासी मन के वोट ठैक के लेके नहीं सके और उमन हमार आदिवासी पार्टी के है हमार आदिवासी मन वोट देवा, बीजेपी के नहीं। आशा करूँ राउर मन ई वीडियो के ई मकसद के समझ सकला। वीडियो अगर बेस लगे तो लाइक करवा, शेयर करवा और कमेंट भी जरूर करवा। और अगर आदिवासी संगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर तो सब्सक्राइब कर देवा और बेल आइकॉन के भी बजा देवा, ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पहुंच सके। अगले वीडियो में फिर मिला, जोहार।